दम्भेन लोभेन भिया ह्रिया वा प्रायो विनीतो जन एष सर्वः वैराग्यतस्त्वा हृदयं विनीतं नरं वरं दुर्लभमेव मन्ये। दम्भेन लोभेन भिया ह्रिया वा प्रायो विनीतो जन एष सर्वः वैराग्यतस्त्वा हृदयं विनीतं नरं वरं दुर्लभमेव मन्ये। दम्भेन लोभेन भिया ह्रिया वा प्रायो विनीतो जन एष सर्वः वैराग्यतस्त्वा हृदयं विनीतं नरं वरं दुर्लभमेव मन्ये। दम्भेन दम्भेन लोभेन लोभेन भिया धिया ह्रिया धिया वा वा प्रायो प्रायो विनीतो विनीतो जन जन एष एष सर्वः सर्वः वैराग्यतस्त्वा हृदयं वैराग्यतस्त्वा हृदयं विनीतं विनीतं नरं नरं वरं वरं दुर्लभमेव दुर्लभमेव मन्ये। मन्ये। दम्भेन लोभेन भिया ह्रिया वा दम्भेन लोभेन भिया ह्रिया वा दम्भेन लोभेन भिया ह्रिया वा प्रायो विनीतो जन एष सर्वः प्रायो विनीतो जन एष सर्वः प्रायो विनीतो जन एष सर्वः वैराग्यतस्त्वा हृदयं विनीतं वैराग्यतस्त्वा हृदयं विनीतं वैराग्यतस्त्वा हृदयं विनीतं नरं वरं दुर्लभमेव मन्ये। नरं वरं दुर्लभमेव मन्ये। नरं वरं दुर्लभमेव मन्ये। दम्भेन लोभेन भिया ह्रिया वा प्रायो विनीतो जन एष सर्वः दम्भेन लोभेन भिया ह्रिया वा प्रायो विनीतो जन एष सर्वः दम्भेन लोभेन भिया ह्रिया वा प्रायो विनीतो जन एष सर्वः वैराग्यतस्त्वा हृदयं विनीतं नरं वरं दुर्लभमेव मन्ये। वैराग्यतस्त्वा हृदयं विनीतं नरं वरं दुर्लभमेव मन्ये। वैराग्यतस्त्वा हृदयं विनीतं नरं वरं दुर्लभमेव मन्ये। दम्भेन लोभेन भिया ह्रिया वा प्रायो विनीतो जन एष सर्वः वैराग्यतस्त्वा हृदयं विनीतं नरं वरं दुर्लभमेव मन्ये। दम्भेन लोभेन भिया ह्रिया वा प्रायो विनीतो जन एष सर्वः
वैराग्यतस्त्वा हृदयं विनीतं नरं वरं दुर्लभमेव मन्ये दम्भेन लोभेन भिया ह्रिया वा प्रायो विनीतो जन एष सर्वः वैराग्यतस्त्वा हृदयं विनीतं नरं वरं दुर्लभमेव मन्ये दम्भेन लोभेन भिया ह्रिया वा प्रायो विनीतो जन एष सर्वः वैराग्यतस्त्वा हृदयं विनीतं नरं वरं दुर्लभमेव मन्ये